दुखी दिल पानी से भरल गिलास के नियन होला, मामूली सी ठेस पर भी छलक जाला। हम गीता और कुरान के कबो लड़ते ना देखनी, जे एकरा लिए लड़ेला ओकरा कबो पढ़ते ना देखनी। मुंह पर कड़वा बोले वाला लोग कबो धोखा ना देवेला, हम अक्सर मीठा बोले वाला के ही वक्त के साथ बदलत देख ले हैं। दुख सहे वाला ही जानेला कि वो किस दर्द में बा, दुनिया तो बस ओकर झूठी हंसी देखेला। लूट लेला आपन ही वरना गैरन के की पता, दिल के दीवार कहाँ से कमजोर बा। अक्सर वही जीवन के चाल समझेला, जे सफ़र में धूल के गुलाल समझेला। दोस्तों, आजकल के रिश्ते एकरे लिए भी ना सुलझ पावेला, काहे कि लोग गैरन की बात में आकर अपनों से ही उलझ जावेला। सबर का होला पूछा वो गरीब से, जे काम करेला रोटी खातिर खिलौने के दुकान पर। कुछ तो चाहत रहल होई इन बारिश के बूंदन में भी, वरना के गिरेला जमीन पर आसमान तक पहुँचे खातिर। पागल पर कोई भरोसा नहीं करेला, पर शायद केहू के भरोसा नहीं ओकरा पागल बनौले होई। तलाश सिर्फ सुकून के होवेला, नाम रिश्ते के चाहे जे भी हो। एक माँ ही बा जे बता देवेली कि आँख सोवे से लाल है या रोवे से। पसीना पोछे के भी जेकरा मोहलत ना मिलेला, उन्हीं के पेट के रोटी और सरों के छत ना मिलेला। हम खुश रहे के कोशिश यही से भी करेली कि हमरा पता बा कि हमरा मनावे वाला कोई ना बा। दुनिया में सबसे ताकतवर इंसान ऊ होला जे धोखा खाकर भी लोगन के मदद करेला। हमर ऊ मुकाम पर आ गई है जिंदगी, जहाँ हमरा कुछ चीजें पसंद है मगर चाही कुछ ना। बच्चन के धनवान बने के ना, खुश रहे के सिखावा, ताकि बड़ा होकर वो एकर अहमियत समझे, ना कि कीमत। अरमानों का गला घोट जे जिंदगी बेरंग कर दे, उहे हादसन के हम मजबूरियां कहेली। कर दास्ता बुलंद आपन, तू कुछ पलन के मेहमान न ह। तैर जो समुंदर पर लहर बनकर, ये दरिया तोहर पहचान न ह। टेका जनबा ईटन के कीमत, हम जमी के ओकर खातिर दीवार बनते देख ले हैं। बीमारी खरगोश की तरह आवेला और कछुअन की तरह जावेला, और पैसा कछुअन की तरह आवेला और खरगोश की तरह जावेला। तो फ्रेंड्स, ऐसे ही मोटिवेशनल वीडियो देखे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करा। वीडियो अच्छा लगल तो लाइक करा, शेयर करा। थैंक यू।